थोड़ा अउ कस के गा तो, नहीं सुनाइस हे। कुछ होश नहीं तोला। थोड़ा अउ। मैं बाबा टिल्लू, टिल्लू नाम मेरा, बाबा टिल्लू। मोला दरुहा झन कहिबे वो संजू के अम्मा। छमिया ए छमिया, चल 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 भाग चली वो, चलना भाग चली वो, चलना। अरे यार, इतना शांत शांत लगत गाँव में, आज कुछ होय हे का? नहीं, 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 सालुंके, यहाँ कुछ तो गड़बड़ है। एक भी आवाज नहीं आत हे। झींक टपाक डम डम। लेकिन बढ़िया हे, मस्त, इसने शांत बैठबे ना, त अच्छा लगेगा एकदम। कुछ भी आवाज नहीं, एकदम माहौल, वाह, मजा आ गया। ओ मंगल भाई। अरे, तहूँ शायरी उयरी बोले सीख गे निपोर? अरे, शायरी नहीं बोलत हँव निपोर, तोर नाम लेवत हँव, मंगल भाई कहत हँव। अरे काम, का काम करत रहत हस? ए, दद्दा साले भैरे जगह आबे, तनो लफड़ा हे गा। तोर नाम लेवत हँव गा, का हाल चलत हे के, एकांत जगह म चुप बैठे हस एकदम। मैं नहीं करँव भैया काम, मैं हा, तैं कर जा काम करना हे त। ओ, साले भैरे छेरे। तोर नाम लेवत हँव गा, तोर नाम लेवत हँव। के घा बोला रे, नहीं करँव काम कहत हँव त, तैं कर जा। ओती के बात ला छोड़ भैरा। हाँ। जाबो का जुगाड़ म? दारू, दारू बर। समारू? कैसे हो गया समारू निपोर? ओहो, निच्चट एकदम कोंदच बहिला जी। दारू बर जाबो, दारू बर। त बता न समारू, सुन तो डरे, समारू का होगे, पूछत तो हँव गा। दारू, दारू। अच्छा। हाँ। दारू पीबो? हाँ, चल हाँ। पियाबे त। पैसा धरे हस, पैसा का? है, भैंसा? नहीं हे गा हमर का भैंसा वैसा। एकदम भैरे छेजी कोचक दँव का कर कान ला। पैसा कहत हँव, पैसा। अरे नहीं हे भैंसा उसा की ना, दल भैंसा भैंसा करत हे। वो हलाल हे। चट एकदम पूरा भैरे छेजी। पैसा कहत हँव गा, पैसा। पैसा। अच्छा, पैसा। हाँ। पैसा त नहीं हे भाई रे, एको रुपया। नहीं हे गा? हाँ, हाँ। तेना चल जुगाड़ पानी करबो, चल भाई। ए, बिगाड़ उगाड़ नहीं करँव भैया, मैं शरीफ आदमी, इज्जतदार आदमी, ऐसे समझथस का? अच्छा, एक काम कर, एला लगा। अबे। ए कोंदा, ए कोंदा के साथ साथ पूरा भैरो हे। अरे, मशीन ला नहीं लगा। एला लगा लेगा तब तो सुनबे गा। मोर दिमाग पूरा पाक गे एकदम, तोर समझा समझा के। अरे, तभे कहा। पैसा कहिथँव त भैंसा सुनथस। तभे कहत हँव निपोर, कैसे ये गांव घर में पूरा शांति के, अब सब सुनावत हे। अब बता का कहत रहे? ये कहत रहेंव गा, चल जुगाड़ पानी हे, पैसा कौड़ी ओती जाते नहीं कहत रहे। जुगाड़ पानी तो नहीं हे भाई। नहीं हे? हाँ, हाँ। चल ना तुहरे जुगाड़ पानी करबो यार। कत्तर इमला एकदम कचर कचर करके दिमाग ला खा दे रहे। त उही पहिली नहीं लगाते त गधा। तोर संग में महूँ भैरा बन गे रहे। भैरा का घोड़ा बन गे तैं। चल, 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 पैसे उसे जुगाड़ करबो भाई। चल तो चल, अब पीना हे भाई, हाँ, चल। चल, चल। अब काम बुता कहीं करे नहीं सकत। चल, जुगाड़ करबो उधर, चल। वाला पहिना दे, तैं खोरवा लोला चप्पल नहीं पहिना। अब मोला पहिना दे का, सूट सूट रेंगत हे। अरे, मैं तो दिमाग खराब हो गया, तो समझा समझा के। क्या? क्या? जब तक तैं नहीं देबे मया, कैसे? रोज रोज बहाना मार मार के पैसा मांग रहे हो। आज का बहाना मारो? अभी मजा आएगा ना। सीधा बोल देता, पैसा देता, आज दारू पिया दे। एको दिन तो नहीं कहे, बहाना मार मार के मांग रहे हो। अच्छा, भूरी? ए भूरी। काय? ए, सुन ना रे। पैसा देते कहत रही। पैसा? हाँ। मैं कथी कहा पैसा? ये जो फिर वो भैंसा भैंसा कहत हे। पैसा वो पैसा। तो महूँ कथी कहा पैसा? फिर भैंसा कहत हे। हाँ, एक ठन भैंसी चराते हैं तोला। ले, ले देबे भैंसा मोर चराहूँ, देबे पैसा में। हाँ, ले, ले ना, हाँ, भैंसा चराबे। देखत हस, भैंसा चराहूँ केहेंव त फट ले हव, पैसा दे दूहूँ कहत हवय। मोर दिमाग खराब मत कर, जा तो कोटना मन ह खाली हवय, पानी वानी डाल दे ओमा। आई, रानी, मोर नहीं हे दादा कोनो रानी उनी, जबरन के blame मत कर, तही बस हवस मोर रानी एक झन। तो मैं का कहत हँव तोला, पानी वानी डाल डाल कहत हँव, रानी वानी नहीं कहत हँव तो, ऐसे भी कौन पठी तोर जा। गजब बेइज्जती है। गाना गाय ल धरलिस अचानक से हे। असंभव। थोड़ा अउ कस के गा तो, नहीं सुनाइस हे। कुछ होश नहीं तोला। थोड़ा अउ। मैं बाबा टिल्लू, टिल्लू नाम मेरा, बाबा टिल्लू। तभे तो मैं कहत हँव, कैसे हे, कुछ तो सुनत नहीं हे, कुछ सुनात हे भैरा? अरे कस के गा ना, वो मोर कुछ नहीं सुनात हे। एमा, एल निकाल अउ कान में लगाबे तो तभे तो सुनाही हे। दिन भर एहे करत हस। अरे, कहा भुला जात हस। लगा एला। हाँ, अब बक का के? अब बक करत हस। हाँ। तहाँ करत हवा, साँय बाँय। का पैसा दहा मैं तोला? दारू पिए बर पैसा कहत रहे वो। त कतिक दारू पीबे? कान ह तो ढंग से सुनाय नहीं, ओखर बर तो इलाज नहीं कर वही टेंशन में दारू पिए लगथे रोज। नहीं है पैसा वैसा, पैसा वैसा मांगे आहे। जा तो घर के बुता ल कर, पानी वानी भर डार कोटना में, मैं जात हूँ घर डहा। पैसा मांगे आहे, कतेक सेखी मारत हे। अउ मूड ला खराब कर दीस गा। कहाँ कहाँ मांग परे, ओकर ले सही चुपचाप पहले चोरा लेते हूँ पैसा, ओकर बाद एकर मेर आते हूँ एक्टिंग करे बर। तब समझ आतिस, ईमानदारी से मांगत हूँ, नहीं देवत। अब रहा ना, अब चोराहा ना, तभे तो समझ आही। मैं पी रही हूँ दारू। कहाँ गे हे तो दिन भर घूमत रहिथे। इतनी जल्दी घर में का खाली घुमई घुमई ओकर। कैलाश, ए कैलाश। काय? ओ डॉक्टर गे रहेंव ओ दिन, तेन फेर बुलाए हे। अउ कहत हे 500 धर के आबे, इंजेक्शन विंजेक्शन लगाहूँ, अइसे कहत रहिस हे। 500 मंगात रहिस डॉक्टर। कहाँ के पैसा दूहूँ मैं हा? डॉक्टर मंगाए हे 500 रुपया, 500 रुपया दे। त कहाँ के ला दूहूँ? कमा धरे हमें हा। कमा उमा होबे कोनो जगह, नी भूती करे होबे, चल दे दे, अइसे कहत रहे वो। रोज पैसा पैसा करथस। माँ कसम झूठ नहीं बोलत हँव वो, तोर कसम हे दे झूठ नहीं बोलत हँव डॉक्टर। कसम कसम मत खा तैं हा। वो डॉक्टर बुलाए हे, पैसा दे भाई। कोन डॉक्टर हे? काबर बुलाए हे? चल तो महूँ जाहाँ। ए दादा, मैं तो फंस गया हूँ, अब कुछ करे लगही। हेलो, हाँ डॉक्टर, भीड़ हे? अच्छा, तो आज नहीं आना है का? ले न कल आ जाबो, ठीक है। हाँ डॉक्टर, हाँ, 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 हाँ। रुक ना, कैसे जावत हस? कैसे? देखत हस, एकर चोरी पकड़ा गे, कैसे एकदम बहाना बनावत जावत हेवय तेला। हाँ दादा, आज तो बाँच गया। मोर बाई जानतिस त एक गोड़ लुलवा हे, वो गोड़ लुलवा कर देतिस। कर दे मोला। दिमाग, दिमाग। अरे गाड़ी, इमा कहीं कुछ भसका देते, साउंड के खाए व्यवस्था हो जी। इमा पलक उलक ला भसका देते। अच्छा, बस सारा देखते हैं, ये खा के जुगाड़ है। ये टेंशन है यार, साले ले तो बुरा लत लग गे दारू के, अउ पैसा उसा भी नहीं मिलत हे। बाई कर गया तो हूँ नहीं दीस। अब अरे, ये गाड़ी तो देखबे नहीं करत रहे यार। आज एमा कुछ कहीं टपकाथँव अउ हो दी आज के। कोई देखत थोड़ी। कैसे मारथस रे? अरे, भैरव का? अबे लुलवा तैं। तैं एती का आज बे? अरे लुलवा तैं, ये तो का करत हे? यो जुगाड़ में लगे रहे यार, घर में गए रहे, दीस नहीं। हाँ। फंस गए रहो एकदम, उटपुटांग ते फंस गए रहे यार। वही कंडीशन में महूँ आए रहे, गाड़ी में देखे ना। हाँ, हाँ। कोई छोड़ दी जुगाड़ के का रहे। तो वही काम में महूँ आए हो। तब कैसे करी चाहे बता। अब कैसे करबो यार, घरे पानी में जाके व्यवस्था वो पानी पीना मन नहीं मारा यार, एकदम बुरा लत लग गई साले नशा पानी के। एक काम करबो। हाँ। घरे में जाके चाहे कुछ भी खोजते हैं, रखे रहिथे ना लुका के। ठीक आजकल के डौकी में रखे रहिथे। 100, 100, 50 भी पा जाबो दोनों झन। हाँ। अब ये गाड़ी भाई के नहीं कुछ करे। अरे बेकार है भाई, हम पा जाबो ज्यादा मैटर में चल देबो। एक साले ला। चल घरे चल। अब चल तो चल, चल तो जान। हाँ, हाँ। कहाँ रखे पैसा कौड़ी ला? जुगाड़ पानी होना चाहिए। यदि जल्दी जल्दी खोज लेथव आही, तहां तुरंते भागहूं, आही बिक्कट चिल्लाही, फिर जीना हराम करके रख दिही। अरे, चल, आज के जुगाड़ हो गए। आ हुआ थोड़े। चल, आज के जुगाड़ हो गए। रखे रखे पैसा लोग लीला अपरंपार हे भैया, उसको ना। ये का है भैया? क्या है? ये बेच दो कहीं ना। बेचना बेकार है। कौन भी साले 10-20 में दिए। अरे, देखत हस गा, मोर बाई के चाल ला, फ्रिज में पैसा लुको के रखे हे मोटर में। एक फ्रिज के चिरा नहीं देगा, आखिर में कुछ नहीं होही। अउ उही मोल दे देती, एक पौवा दारू पी लेतेंव, आग लग जाती। साले ला, वाह वो भाई, चल आखिर में मिल तो गए, अब खोजबे तैं। मोला दरुहा झन कहिबे वो संजू के अम्मा। दारू पीथंव त का होगे, मोर असली नशा तो गोरी तहीं। खाना वाना भी कम कर दे रे, का करबे भाई, पैसा चुरा के लाए हन त अत्ता जुगाड़ हे। का दुख ला बता भाई, कतना मुसीबत से पैसा लाना तेला मैं जानहूँ। भारी करू हे। पानी, डिस्पोजल सिरा गे। पानी पहुँच। हाँ? पानी पहुँच सिरा गे। आगे तो घास के कहीं ना रे। अरे पानी पहुँच सिरा गे थे रे भैरा। ये साले नशा में घलो शायरी बोले शौक लगाथे। शायरी बोला, देखा भला। तैं कैसे पैसा जुगाड़ करके ला, तेला बता। भैंसा? फिर इमन भैंसा मांगे। अबे मैं तुम्हारा भैंसवार दी छोड़ा रे। पैसा कहा थो रे, पैसा कैसे जुगाड़ करके ला? फिर भैंसा, भैंसा। तुमन मोर दिमाग खराब मत लगा रहा फिर। ए, गिरे साले के घर में काम सुनो। डाल बे, एला ऐसे डाल। अच्छा। हाँ। सॉरी भाई, सॉरी, सॉरी रे। कैसे कैसे गोठियाथस? हाँ, अब बोल। पैसा कैसे जुगाड़ करके लास किथो रे? पैसा का? हाँ। का दुख ला बता भाई, मोर भाई है ना, भलकुन दिखे टेबली। हाँ, हाँ। लेकिन ओकर अच्छा दिमाग है भाई, वो फ्रिज में पैसा लुको रहा है, फ्रिज में। अब मोर संगवारी के बताओ का? हाँ। मोर संगवारी तो दिखथे एकदम नागिन टी। हाँ, हाँ, तोर भाई दिखथे बढ़िया कारी नागिन टी। का बोलथस बे? ज्यादा नशा चघ गे का? का हो गया भाई? का कारी नागिन कथस बे? तोर भाई नहीं दिखा भैंसी का? ले भाई, अब नहीं कहा रे, लेकिन मोर भाई मत पीवे भैंसी वैसी, मैं बहुत मया करता हूँ। अच्छा, तो सुन, सुन, सुन। हाँ। मैं अपन पैसे जुगाड़ करके लाए, तेला बताऊँ का? हाँ, कैसे? किचन खोली में गे। हाँ। मस्त। हाँ। खोजे एती तेती सब ला। हाँ, कुकुर माका टाइप पूरा खोदिया। हाँ, हाँ। अउ एहे में रखे रहा यार, नून के डब्बा में यार। अच्छा, त उहुल नहीं बचाए जी, मुसवा कस पूरा चिथोल डरे। पूरा, पूरा। गे हम चुप धर के लाना सब। अब घर में जाहूँ, बिक्कट गारी दिही भाई। चल, अब कैसे करबो? अब पी खा तो डरे हन। हाँ। जाबो, अब पिए रहिबे, थोड़ा ताकत आहे पगला, चल, हाँ, खा सकते हैं। ये दे, वो बात है, थोड़ा पीबे। माने ना। जूठा उठा पी के, भाई, नहीं, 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 नहीं। साले, अब तक दलिद्दर समझ था, हट। ज्यादा हो गया भाई, नहीं पियो, घर में जाऊँ, हाँ, भाई, छोड़। ये रख दे, रख। हाँ भाई, छोड़ दे, नहीं पी सकता। साले उथरे बुकरे साले मोर माथा हो। हाँ, हाँ। चल, हट। चल, अरे, हट। हट। साले, हट। ए। अरे। देखा था, फ्रिज में पैसा रखे रहे, तेनो अच्छा नहीं बाटे, नून तेल नहा करके। मार पैसा ला चोरी कर दे। अब ओखर मुड़ी के ला नून तेल ला ले तो बता। अब आन दे एखर मजा ला मैं बता, एला सुधार, हाँ। कतेक मार चोट्टा बने हे ना, तेखर दरभई गिरी निकाल। यार, बुरी डाले। क्या कर रही हो? का करत हो? हाँ। नाचत हूँ जी, ये जग मस्त मोला। नाचत है, हाँ। नाचो, हाँ, तो तोला का नाचत हूँ जी, ते तो नाचत ना बता। मैं कहाँ नाचत हूँ वो? निपोरी, कुछ भी कही था। अई, तो ठीक है, आइस का जी? नहीं भी वो एक कने ने सूंघ ले, हम नशा चढ़ गया साले का। तो पैसा कतेक का है जी? सूंघे में पाँच पैसा लग, क्यों ढक्कन वही था। ऐसे कहे, सुन ले। ये सब करे का, कहीं तो पिए होबे ना, मोर लगा था, तो कल लड़खड़ा रहा था। थोड़ा पी दे। हाँ, हाँ, पिए। हाँ, तब बता दीजिए, पैसा कहाँ पाया जी? हमर संगवारी लिक्कू, वो हाँ। डेढ़ बोरिया, हाँ, हाँ, हाँ। वही पियाइस हे वाला। अच्छा, वही ह तोला पियाइस हे? हाँ, हाँ। तभे तो कहा था जी, अतना नशा में ते कहाँ आथस घर में, है ना? हाँ। एक बात पूछा? हाँ, पूछ, पूछ, बेझिझक, एक ठा का 10 ठा पूछ ना, ओड़ा हाँ, वो फ्रिज में तो जाना होबे ना, का थोड़ी है? फ्रिज? हाँ। काकर, लिकेश्वर घर के? नहीं, मोर घर के जी, मोर मइके में दे रहिस मोर बाबू हा। तोर मइके में दे रहिस त तोर मइके के ल जानबे, ससुराल के ल ना जानबे। मोर बाबू दे रहिस हे मइके में, मतलब टिकावन भावर में जी, फ्रिज। तो टिकावन में फ्रिज दे रहिस ते ना? हाँ, तेमा कतना पैसा रहिस हवय? 500 धुन कतना रहिस जी, याद हे? ए, 500 रहिस हे, 500 नहीं रहिस दादा, वो 60,000 रुपया झूठ बोल रहा था। वही तो कहा था तोला, कति पैसा खर्च किया? पैसा चोरी कर, पैसा चोरी। हाँ? अब चल बता, कति का रूम चल, चल बता, कति का रूम है, हाँ? जोर जोर से मारे तू। बता, बता, कति का रूम है? जोर जोर से मारो बे। रोड, रोड, तोला तो नहीं, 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 मार, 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 मार। हाँ, तो का जरूरत है तो पैसा के लेके ले तो बता, हाँ? सामान ले के रखे रहे, हम सब पैसा के खा पी दे। हाँ, ले ना, अपन पैसा रखे हुए तो ले ले बे, हम। क्या ना, कभू नहीं सुधर। तो बहुत है, बहुत है। तो पैसा निकालो, तेल लेके खाना। हाँ, पैसा कहाँ चल दी है? ये खोरवच के काम होही, उही निकाले होही पैसा ला। तेल वेल लेना रहिसे, ये ह नहीं, रात ते आ लेबे तब बतात हूँ तोला। ऊपर लगी रहते रूप, कैसे पैसा निकाले तुम भाई? कामा पैसा निकाले हो यार, खाना वाला निकाल। रखे रहे तेला। वो मंगल भाई के तबीयत खराब हे, तेकर से निकाले रहे हों पैसा ला। रोज के तोर इही बहाना हे, कैसे हे? बहुत झूठ बोलथस, पैसा निकाल ले हस। डॉक्टर के लेगे रहे मंगल भाई ला, अउ बचिस हे पैसा के थोड़ा आधा आधा मार लेंगे रोज भाई। भात दे भात, भूख लगे जोर से, खाहूं। नहीं दंव जा, काय करबे? पैसा निकाल, पैसा निकाल। अरे मंगल भाई। देख ना भाई लिक्कू, का हो गया भाई? मैं दारू पिए तेकर चक्कर में मारत हे भाई। वही परेशानी तो मोरो हे भाई। तुंहर दारू पिए के चक्कर में नहीं, तुंहर चोरी करे के चक्कर में, समझ गए? चोरी कोई करथे ले तो अपन के घर में, अपन के घर में नहीं, दूसर के घर में भी नहीं करना हे। सही बात ला बोलत भाई लिक्कू। अब हमन काहीं काम बूता करत नहीं रहेन, चोरी हारी कर करके घर के पैसा ला उड़वा दे। कुछ कमाना ना धमाना और रोज के दारू पीना, उल्टा चोरी करके। एक खोर अभी ओसने पैसा चोरी कर करके पियत रात दिन खाली। देख ना बहिनी, आई छा ले। हाँ बहिनी, देख ना, ये दे मोरो घर के ला। ठीक कहा भाई लिकेश्वर। हाँ भाई। गलती हमरे हो जाने। हाँ, हमन गलती कर पी खा के ना पूरा पैसा घर सब ला बर्बाद करत हे। बर्बादी होथे। सुन, मैं तोर चेता देत हूँ, माँ कसम आइंदा से दारू पिएस ना, तो तोर कना एक कन नहीं रहा, मैं चल दहा अपन मायके मा। उहाँ बैठे बैठे खा लहा, कमा लहा, तेन मतलब पोसा जही। नहीं जी, आज के बाद नहीं पियंव जी। आज के बाद नहीं पियंव, जइसने पीबे तइसने करहा, काम बूता म जाहा। अउ पीना खाना बिल्कुल बंद करहा, त जेन पीबे तेन करहा मैं। अब हो गे तेन हो गे गलती, अब एक बार मौका दे जी सुधरे के मोला। चल ठीक हे, मौका देत हूँ, आइंदा से मत करबे सब काम। अउ का, तहूँ सुन ले बने कान खोल के। हाँ, हाँ। ठीक हे भाई लिकेश्वर, आज के बाद ये गलत काम ला बिल्कुल छोड़बो यार। हाँ भाई। जो भी दू पैसा कमाबो, कमा के इज्जत से अपन घर में लाबो, अउ खाबो पीबो तेन अपन जगह में। ठीक। लेकिन ना दारू पानी ये सब ला बाइकाट बंद करे लगे यार। हाँ भाई, जरूरी हे। हाँ। काय घरो बर्बादी होथे। हाँ। अउ अलग से टेंशन। हमू मन टेंशन, घरो वाला मन टेंशन होथे भाई, बहुत ज्यादा। हाँ। तेकर ला शराब उराब पीबो, लेकिन लिमिट घर के पैसा के एको दिन के। चल तो भाई, अब घर को जाबो। हाँ। टाइम हो यार, दिन हो, दिन हो। हो गए। चल जी, आज चल ना ता। चल। अच्छा, चल ना ता, बोल। पीबे मत। बोल लेबे। नहीं बोल लेबे, चल। चल। इसी के साथ आज की मजदूरी यहीं खत्म करते हैं। अगर तुम्हें वीडियो पसंद आई तो लाइक मारो यार, मुझे नहीं पता, मुझे 2 मिलियन लाइक्स चाहिए, कैसे ना कैसे करके मुझे चाहिए। इतना झिला मैं कभी नहीं होऊंगा अपनी पूरी जिंदगी में जितना इसमें झिला हूं। मुझे चाहिए ही चाहिए, तो लाइक मारो। और अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उस पर फूट फेंक के मारो या फिर मोमबत्ती, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए। अब मैं भी जा रहा हूं, मुझे पैसों के पीछे भागना है। बाय।